नमस्कार, मी धनश्री काळे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आपल्या मागच्या ट्युटोरियलच्या व्हिडिओमध्ये आपण दिल्ली कायदा नंबर 1चा मुखडा, त्याची दुगुण, पलटा आणि अजून एक बोल पाहिला होता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच्या पुढील बोल पाहणार आहोत. आता तो बोल काय आहे ते पाहूया. धा धा तिट्टी तिट्टी धा धा, धा धा तिट्टी तिट्टी धा धा, धा धा तिट्टी तिट्टी धा धा, तिट्टी धा धा तुन्ना तिट्टी. ताता तिट्टी तिट्टी ताता, ताता तिट्टी तिट्टी ताता, धा धा तिट्टी तिट्टी धा धा, तिट्टी धा धा तुन्ना तिट्टी. आता हा बोल आपण टाळी देऊन म्हणूया. धा धा तिट्टी तिट्टी धा धा, धा धा तिट्टी तिट्टी धा धा, धा धा तिट्टी तिट्टी धा धा, तिट्टी धा धा तुन्ना तिट्टी. ताता तिट्टी तिट्टी ताता, ताता तिट्टी तिट्टी ताता, धा धा तिट्टी तिट्टी धा धा, तिट्टी धा धा तुन्ना तिट्टी. आता हा बोल आपण तबल्यावर वाजून पाहूया. धा धा तिट्टी तिट्टी धा धा, धा धा तिट्टी तिट्टी धा धा, धा धा तिट्टी तिट्टी धा धा, तिट्टी धा धा तुन्ना तिट्टी. ताता तिट्टी तिट्टी ताता, ताता तिट्टी तिट्टी ताता, धा धा तिट्टी तिट्टी धा धा, तिट्टी धा धा तुन्ना तिट्टी. आता आपण एकदा एक सराव म्हणून दिल्ली कायद्याचा मूळ बोल, त्याची दुगुण, पलटा आणि हे जे दोन बोल आपण अजून शिकलेलो आहोत ते एक संध वाजवूया. मूळ बोल धा धा तिट्टी, धा धा तुन्ना, ता ता तिट्टी, धा धा तुन्ना. दुगुण धा धा तिट्टी धा धा तुन्ना, धा धा तिट्टी धा धा तुन्ना, धा धा तिट्टी धा धा तुन्ना, धा धा तिट्टी धा धा तुन्ना. पलटा धा धा तिट्टी धा धा तुन्ना, तिट्टी धा धा तुन्ना तिट्टी, धा धा तिट्टी धा धा तुन्ना, तिट्टी धा धा तुन्ना तिट्टी. त्याच्या पुढचा बोल धा धा तिट्टी धा धा तिट्टी धा धा तिट्टी धा धा तुन्ना, धा धा तिट्टी धा धा तुन्ना, तिट्टी धा धा तुन्ना तिट्टी, धा धा तिट्टी धा धा तिट्टी धा धा तिट्टी धा धा तुन्ना, धा धा तिट्टी धा धा तुन्ना, तिट्टी धा धा तुन्ना तिट्टी. आज जो बोल पाहिला तो धा धा तिट्टी तिट्टी धा धा, धा धा तिट्टी तिट्टी धा धा, धा धा तिट्टी तिट्टी धा धा, तिट्टी धा धा तुन्ना तिट्टी, ताता तिट्टी तिट्टी ताता, ताता तिट्टी तिट्टी ताता, धा धा तिट्टी तिट्टी धा धा, तिट्टी धा धा तुन्ना तिट्टी. आता पुढच्या व्हिडिओपर्यंत तुम्ही अशाच पद्धतीने प्रॅक्टिस कराल अशी आशा करते. तोपर्यंत नमस्कार.